कार्यक्रम ऐ। एह् कार्यक्रम इक ऐसी शख्सियत उप्पर ऐ जिंदे बारे च जिन्ना किश आखेआ जा, घट्ट ऐ। उ'नेंगी डोगरी साहित्य दा भारतेंदु हरिश्चंद्र बी आखेआ जंदा ऐ, डोगरी दा पितामह बी आखेआ जंदा ऐ, a father figure in Dogri. मेरे ख्याल च तुस सारे गै समझी गेदे होने न, पद्म श्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री होर। असल च 15 अप्रैल गी उं'दा जन्मदिन होंदा ऐ। उस्सै उपलक्ष्य च इक परिचर्चा अज्ज रक्खी दी ऐ, जिसदा विशे ऐ पद्म श्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदी शख्सियत, इक करीबी तस्वीर। इस परिचर्चा च हिस्सा लै करदे न डोगरी दे मन्ने परमन्ने दे साहित्यकार प्रोफेसर ललित मगोत्रा होर, डोगरी संस्था जम्मू दे प्रधान बी हैन, प्रोफेसर वीणा गुप्ता, प्रोफेसर शशि पठानिया ते कन्नै गै पवन वर्मा होर। इं'दा बी सारें दा मता मता स्वागत ऐ सर, मैडम, तुं'दा सारें दा स्वागत ऐ। अज्ज इस परिचर्चा च, क्योंकि बेसिकली दिक्खेआ जा ते रामनाथ शास्त्री हुंदे बारे च कु'न निं जानदा, सारे जानदे न। उं'दे व्यक्तित्व उप्पर, उं'दे कृतित्व उप्पर इन्ना किश लिखेआ गेदा ऐ, इन्ना किश पढ़ेआ गेदा ऐ, इन्ना किश ब्राडकास्ट होए दा ऐ, टैलीकास्ट होए दा ऐ। फ्ही बी, क्योंकि तुस सारे उं'दे कन्नै बड़े क्लोजली एसोसिएटेड रेह्दे ओ, ते उं'दे व्यक्तिगत तौर पर बड़े क्लोज रेह्दे ओ, ते उं'दे व्यक्तित्व पर ते कृतित्व पर तुं'दे कोला बेहतर होर कोई बी विचार सांझे नेईं करी सकदा। परिचर्चा शुरू करने शा पैह्ले, की जे इक औपचारिक तौर पर मैं थोह्ड़ी जी जानकारी उं'दे बारे च तुं'दे सारें कन्नै, दर्शकें कन्नै सांझा करी ओड़ां। पद्म श्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री होर, उं'दा जन्म 15 अप्रैल सन 1914 गी होआ। पिता पंडित गौरी शंकर होर आयुर्वेदिक डाक्टर हे। शास्त्री होर संस्कृत, हिंदी ते डोगरी दे विद्वान हे। बहुत खूब लिखेआ, ऐसा लिखेआ कि सर्वश्रेष्ठ साहित्य अज्ज ओह् गनोंदा ऐ। उ'नेंगी बदनामी दी छां क्हानी संग्रैह पर 1977 च साहित्य अकादमी दा पुरस्कार थ्होआ। शूद्रक दे संस्कृत नाटक मृच्छकटिकम, जेह्ड़ा कि उ'नें मित्ती दी गड्डी नांऽ कन्नै अनुवाद कीता, उस उप्पर उ'नें अनुवाद दा अवार्ड थ्होआ साहित्य अकादमी दा 1999 च। ते कन्नै गै डोगरी भाशा, डोगरी साहित्य दी मती सेवा करने कारण उ'नेंगी fourth highest civilian award of Republic of India Padma Shri कन्नै सन 1990 च नवाजेआ गेआ। साहित्य अकादमी दी फैलोशिप कन्नै बी नवाजेआ गेआ। मता किश ऐ उं'दे बारे च जानने आस्तै। परिचर्चा दी शुरुआत करने आं उं'दे व्यक्तित्व दे बारे च, उं'दे शा किश जानकारी हासल करने च, जेह्ड़े उं'दे कन्नै बड़े क्लोजली एसोसिएटेड रेह्दे न। मेरा मतलब प्रोफेसर ललित मगोत्रा सर। सर, तुं'दा स्वागत ऐ। शुक्रिया राजेश्वर जी। अज्ज साढ़े लेई बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि अस इस कार्यक्रम च शामिल आं, जेह्दे च पद्म श्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री होरें गी असें चेता करना ऐ, उ'नेंगी श्रद्धांजलि देनी ऐ। शास्त्री हुंदे व्यक्तित्व दे बारे च में आखना चाह्ङ अपनी शुरुआत च गल्ल च कि शास्त्री होरें जिन्ने बारी चेता कीता जा, खास तौर उप्पर जेह्ड़े साहित्यकार न जां जेह्ड़े डोगरी दे हितैशी न, ओह् जिन्ने बारी शास्त्री होरें गी चेता करन, इन्ना ही घट्ट ऐ। शास्त्री हुंदे व्यक्तित्व दे बारे च तुसें बिल्कुल ठीक आखेआ, बड़ा लिखेआ गेआ, बड़ा बोलेआ गेआ। वीणा होर बैठी दियां न सामनै, इ'नें कताब लिखी दी उं'दे उप्पर, एह् पता निं इक लिखी दी, दो लिखी दियां न। और में बी कोई, मेरे ख्याल, पंज छे हारे आर्टिकल लिखे दे। अखबारें च, कांफ्रेंसेस च पढ़े होने न, लिखेआ होना उं'दे व्यक्तित्व दे अलग-अलग पैह्लुएं उप्पर। इ'यां गै शशि पठानिया होरें बी उं'दे उप्पर काफी कुछ लिखे दा, आखे दा ऐ, बोले दा। गल्ल एह् ऐ कि उं'दा व्यक्तित्व ना इक समुंदर आंगर हा। और उं'दे व्यक्तित्व दे, आखेआ जंदा ऐ ना कि फलाने व्यक्तित्व दा बड़ा बहुआयामी व्यक्तित्व ऐ, मल्टी डायमेंशनल। बड़े लोकें दे बारे च आखेआ जंदा ऐ। शास्त्री हुंदा जेह्ड़ा बहुआयामी व्यक्तित्व हा, उं'दे बहुआयाम बी इक मिसाल हे। ओह् एह् नहा ऐ कि ओह् कुसै जगह कम्म चलाऊ हे, ओह् हर जगह एक्सीलेंट हे। जिस बी क्षेत्र च उ'नें कम्म कीता, ओह् क्षेत्र एक्सीलेंस गी छूंह्दा हा। जिंदगी भर उ'नें ना आपूं क्वालिटी कन्नै कंप्रोमाइज कीता, ना गै उ'नेंगी क्वालिटी कन्नै कंप्रोमाइज करना पसंद हा। में अग्गें थोह्ड़ी जेही इस बारे च गल्ल करङ, जेल्लै उं'दे व्यक्तित्व दी अस दूई गल्ल करङ। तो शास्त्री हुंदे इक क्हानी लेखक दे बारे च, क्हानीकार दे बारे च गल्ल करी सकदे ओ, लंबी चौड़ी, किन्नियां खूबसूरत क्हानियां उ'नें लिखी। तुस उं'दे कवि होने दे नाते गल्ल करी सकदे ओ, कैसी सुंदर कविता, किन्नियां अच्छियां गजलां उ'नें लिखी। इक नाटककार दे तौर उप्पर तुस उं'दे बारे च किन्नी गै गल्ल करी सकदे ओ। इक आलोचक दे तौर उप्पर उं'दे बारे च किन्नी गल्ल करी सकदे ओ। इक निबंध लेखक दे तौर उप्पर, इक इतिहासिक शोधकर्ता दे तौर उप्पर, मतलब, अनुवादक दे तौर उप्पर, केह्ड़ा पैह्लू ऐ कि जेह्दे च तुस सोचो कि शास्त्री हुंदे उप्पर अस गल्ल निं करी सकदे? उं'दे कृतित्व दी गल्ल कीती में हाली, ते ओह् गल्ल बी महदूद निं रेही सकदी, बड़ी लंबी चौड़ी गल्ल होई सकदी ऐ। जि'यां में आखेआ, शास्त्री होर इक समुंदर आंगर न, कुतै बी चलुब्बी लागे ओ उं'दे च, ते तुस जरूर कोई मोती गै लेइयै आगे ओ। इसलेई, क्योंकि उं'दे बारे च इन्ना आखेआ गेआ ऐ, अज्ज वीणा होरें बी बोलना ऐ, शशि होरें बी बोलना ऐ, शायद तुस बी बिच गल्ल करगे ओ, थोह्ड़ी बहुत तुसें कीती बी, और पवन होरें बी अपनी गल्ल करनी ऐ। तो में कोशिश एह् करना कि में जेह्ड़ियां अज्ज तक उं'दे बारे च गल्लां करी चुके आं, ओह् में रिपीट, दोहरां नेईं। और में कुछ ऐसियां गल्लां करां जेह्ड़ियां मिगी लगदियां न कि ओह् मेरे व्यक्तित्व, मेरे व्यक्तिगत उं'दे कन्नै कोई अनुभव जे रेह् न, लेकिन ऐसे अनुभव जेह्दे कन्नै उं'दा व्यक्तित्व निखरदा ऐ, जिं'दे कन्नै उं'दा व्यक्तित्व जेह्ड़ा सामनै आंदा ऐ। तो में इस वास्तै उं'दे व्यक्तित्व च मेरे कन्नै कदूं उं'दी केह् गल्ल होई, उ'नें केह्ड़ी जगह मिगी मुतासर कीता, उं'दी मिगी केह्ड़ी गल्ल पसंद निं आई, एह् बी, और उ'नेंगी मेरी केह्ड़ी गल्ल पसंद निं आई, एह् बी। बिल्कुल, बिल्कुल। तो में उ'नेंगी इक परफेक्ट ह्यूमन बीइंग दे तौर उप्पर, जि'यां इक ह्यूमन बीइंग होंदा ऐ, उस दे स्हाब कन्नै बी में उ'नेंगी लैंग। इक युग पुरुष, इक महापुरुष दे तौर उप्पर बी। जेह्ड़े युग पुरुष और महापुरुष होए न, ओह् बी I जाइयै अखीर च इक व्यक्ति हे, इक आदमी हे। उं'दे च बी मनुक्ख च मिलने आह्लियां कमियां कमोबेश मात्रा च तुसें जरूर मिलङन। एह् जरूर ऐ कि उ'नें अपने व्यक्तित्व दे कुसै इक खास पैह्लू च कोई बड़ा ही इन्ना अच्छा कम्म कीता होऐ कि लोक उ'नेंगी युग पुरुष समझदे न, शास्त्री होरें बी कीता। तो में, अगर तुस कुसै बी पैह्लू पर, इक पैह्लू में हाली गल्ल निं कीती, में उं'दे कृतित्व दी गल्ल कीती, में उं'दे मैनेजमेंट स्किल गी बी कृतित्व च गै गिनना। हां, ऑर्गेनाइजिंग स्किल बहुत ज्यादा न। में उं'दा लीडरशिप दे पैह्लू गी बी उं'दे कृतित्व च गै गिनना। बिल्कुल। एह् बड़ा रेयर होंदा ऐ, राजेश्वर जी, ते में कन्नै सारे सुनने आह्लें गी आखना, एह् कदें कदालें होंदा जे कि कोई इक सर्वश्रेष्ठ स्तर दा लेखक जेह्ड़ा हर विधा च इन्ना अच्छा लिखदा ऐ, इक सर्वश्रेष्ठ एडमिनिस्ट्रेटर बी होऐ। बिल्कुल। इक ऐसा एफिशिएंट, दूरदर्शी और प्लानर होऐ, जेह्ड़ा इक तहरीक गी पूरे तरीके कन्नै ऑर्गेनाइज करी सकै, दिक्खी सकै अग्गें केह् चाहिदा, उं'दे च इक इक गुण ऐ, एह् सब कुछ। इस वास्तै में उ'नेंगी युग पुरुष समझना कि इक पासै क्रिएटिविटी, दूए पासै लीडरशिप, मैनेजमेंट, और ऐसी इक ट्रेजेडी बी होई। ओह् ट्रेजेडी एह् होई कि उं'दी लीडरशिप दा ते मैनेजमेंट दा उं'दे च गुण, उं'दे व्यक्तित्व च इन्ना प्रबल हा और इन्ना फोर्सफुल हा कि लोक उं'दे उस लीडरशिप और उस मैनेजमेंट आह्ली बक्खी मता ध्यान दित्ता। अज्ज बी जेह्ड़े मते लोक गल्ल करदे न, ओह् इ'नें पैह्लुएं दी करदे न। उं'दा जेह्ड़ा व्यक्तिगत कृतियां हियां, ओह् थोह्ड़ियां अनदेखियां रेहियां। लोकें ओह्दी बक्खी उन्ना ध्यान निं दित्ता। अज्ज जिसलै ओह् नेईं रेह्, पर उसलै अज्ज तुस उं'दियां कृतियां, क्हानियां पढ़ो, उं'दी कविता पढ़ो, उं'दे नाटक पढ़ो, ते तुसेंगी ओह्दे च लभदा ऐ कैसे जीनियस हे, कैसी गल्ल लिखदे। तो में, क्योंकि में आखेआ कि में कृतित्व उप्पर गल्ल इ'नें करनी ऐ, बड़ियां कीती दियां न, बड़ियां कताबां लखोई दियां न, में व्यक्तिगत उं'दे कन्नै कुछ अपने पैह्लुएं दी गल्ल करां। में अपनी गल्ल शुरू करां इक गल्ल कन्नै गै, तुसें इक गल्ल सनाने आं। बड़ी देर पैह्ले साढ़े घर मेरे इक मसेइया जी न, उं'दा नांऽ ऐ देवेंद्र शर्मा। ओह् साढ़े घर आए। ओह् ब्राह्मण सभा जम्मू दे जां जम्मू कश्मीर दे प्रेसिडेंट हे उ'नें दिनें। ओह् साढ़े घर आए ते कुछ गल्लें बातें च उ'नें गल्ल चलन लगी ते शास्त्री हुंदी गल्ल आई, रामनाथ शास्त्री हुंदी। आखदे, "में तुसेंगी शास्त्री हुंदे बारे च इक गल्ल सनाना।" में आखेआ, "सनाओ।" आखन लगे, "असें कुछ देर पैह्ले फैसला कीता ब्राह्मण सभा च कि शास्त्री होर साढ़े अपने ब्राह्मण न और इन्ना अच्छा उ'नें कम्म कीता ऐ, इन्ना अच्छा लिखेआ ऐ, उ'नेंगी सम्मानित कीता जा, उ'नेंगी पुरस्कार दित्ता जा।" हां, में ते मेरे कन्नै इक जेह्ड़े मेरे वाइस प्रेसिडेंट जां जनरल सैक्रेटरी हे, अस दोए उं'दे घर गे। उ'नें आखेआ, "शास्त्री जी, अस तुसेंगी सम्मानित करना चाह्न्ने आं।" शास्त्री होरें ओह्दा जवाब दित्ता, आखदे, "नेईं, में तुं'दे कोला सम्मानित निं होना।" आखदे, "क्यों?" "नेईं, में ब्राह्मण निं आं।" "में ब्राह्मण निं आं।" में इक लेखक आं। जिसलै मिगी कोई साहित्यक संस्था बलाइयै लेखक आह्ला सम्मान देग, तां में जाना। जिस व्यक्ति दी सोच ऐसी होऐ, तुस सोची सकदे ओ कैसा व्यक्ति होग। उ'नें एह् गल्ल कदें निं सनाई, कदें बोस्ट निं कीता कि कोई मेरे कोल आया हा ते में ना करी ओड़ी। उ'नें अपना बड़प्पन बी निं दस्सेआ कि दिक्खो जी, में जाति पाति च विश्वास निं करदा ते में इ'यां इ'यां ना कीता। उ'नें निं, एह् स्टोरी निं उ'नें कदें सनाई, एह् में तुसेंगी सना, कुसै कोला सुनी दी गल्ल, जेह्ड़े आपूं चश्मदीद गवाह न और जिंदे सामनै एह् गल्ल होई। तो इसदे कन्नै उं'दे चरित्र दा पैह्ला पैह्लू में तुं'दे सामनै रक्खेआ। कोई इस किस्म दी रूढ़ीवादी सोच च विश्वास नहीं करदे। जात पात च, बंड च उं'दा विश्वास नहा। उं'दे लेई लेखक दी कम्युनिटी इक्कै ही, ओह्दे च ओह् भेदभाव नहीं करदे इ'नें चीजें दा। एह् पैह्ली गल्ल ऐ। और अज्ज तुस दिक्खो, अज्ज एह्दी किन्नी सख्त जरूरत ऐ। बिल्कुल। अस लोक किन्ने ज्यादा बंडोई जन्ने। साढ़ी जेह्ड़ी मति भ्रष्ट होई जंदी, जेल्लै अस कुसै चीज दी इवैल्यूएशन करन लगने आं, अस कैसे कैसे बायस साढ़े दमाग च आई जंदे। शास्त्री हुंदे च इक ही चीज, एह् बिल्कुल नहीं ऐ। एह्दे बाद हून में एह् बी दस्सना कि शास्त्री होरें गी में दिक्खेआ कदूं ते उं'दे कोला इंप्रैस कि'यां होआ। में शास्त्री होरें गी शुरू च ना उं'दे द'ऊं नाटकें च गै दिक्खेआ हा, नमां ग्रां ते एह्दे च, सरपंच च। नमां ग्रां दी ते चेता मिगी, नाटक चेता ऐ, लेकिन ओह् ओह्दी याद ना मी धुंधली धुंधली थोह्ड़ी, इन्नी याद निं ऐ। लेकिन जेह्ड़ा सरपंच ऐ ना, ओह् मिगी चेता ऐ। सरपंच च दाता रणू दा भूमिका, जेह्ड़ा हीरो बी ऐ उस नाटक दा, सरपंच दा, ओह् शास्त्री होरें कीती। दीनू भाई पंत होर फिड्डू नाई दे रोल च हे। विष्णु दत्त शास्त्री दाता रणू दी मां दे रोल च, क्योंकि उस बेल्लै आदमी गै मां दे रोल च। और उं'दे करैक्टर मेरे मन उप्पर अंकित होई गे। परेड च एह् ड्रामा कीता गेआ हा और हजारें दी संख्या च लोक उत्थै हे। अदूं में शास्त्री होरें गी पैह्ले बारी उत्थै दिक्खेआ हा। एह् गल्ल में तुसें इसलेई सनाना कि शास्त्री होरें गी दिक्खना बी अपने आप च, अज्ज में सोचना, इक अनुभव ऐ। शास्त्री हुंदे व्यक्तित्व च कोई ऐसी मैग्नेटिक, मिकनातीसी शक्ति ही, कोई उं'दे चेहरे उप्पर कोई ऐसा, जिसमें तेज ही आखदे न। नूर हा। हां, नूर हा कि ओह् आम आदमी च तुसें नजर नहीं। अज्ज में सोचना कि इस किस्म दा नूर आदमी दे अंदर दी ओह्दी पवित्रता, ओह्दी शुद्ध सोच ते ओह्दे उच्च विचारें कन्नै ते ओह् जेह्ड़ा जीवन गी जेह्ड़ा म्हत्तव दिंदे न और जीवन दी खूबसूरती गी जेह्ड़ा समझदे न, इ'यै नेहा नूर और इ'यै नेहा चेहरे उप्पर चमक और इक ऐसी चीज कि ओह् जित्थै जान उत्थै बक्ख पन्छोंदे हे। इन्ना ओह् भीड़ च, इंप्रेसिव ही उं'दी। भीड़ च खड़ोते दे होन ते भीड़ दे आदमी नेहे लगदे। भीड़ दे बश्कार बी खड़ोते दे होन, भीड़ कोला बक्खरे लगदे। इ'यै उं'दे च इक चीज ही। इसी तुस शब्दें च बयान नहीं करी सकदे। इसी तुस एह् नहीं आखी सकदे केह् हा ओह्। नूर बड़े लोकें च होंदा जे वैसे। केईं लोकें दी सेह्तां बड़ियां अच्छियां होंदियां ना, ओह् बी बड़े नूरानी लोक न, लेकिन जेह्ड़ा अंदर दा इक शक्ति चेहरे उप्पर नजर आंदी ऐ। इक जी में पुच्छना चाहगा कि शास्त्री होरें जिसलै अस 1990 च डोगरी संस्था च नाटक दी रिहर्सल करदे, कदें-कदें आंदे होंदे, अक्सर लांदे, व्हाइट कलर दा कुर्ता पजामा पाया होंदा। क्या एह् स्वदेशी मूवमेंट दा असर हा कि उ'नें शुरू थमां गै खद्दड़ पाना शुरू कीता, जां गांधीवादी बी ऐ हे? गल्ल एह् ऐ कि में उं'दे कन्नै इस टापिक उप्पर डिस्कशन ते नेईं करी सकेआ, लेकिन उं'दे कन्नै जिन्ने विशें उप्पर गल्लबात होई, दो चीजां हियां। इक ओह् प्रोग्रेसिव हे, इन्ना पक्का ऐ, ठीक ऐ, रूढ़िवादी नेहे, जि'यां में तुसें शुरू च गै आखेआ। धर्म दे आडंबर च उं'दा बिल्कुल विश्वास नेहा, बिल्कुल नेईं। हालांकि शास्त्री हे, लेकिन उं'दा विश्वास नेहा। एह् उं'दा गै फिकरा ऐ, मी पूरा उस शेर दा पूरी लाइन निं याद ऐ। धर्म दे नांऽ पर इन्ना पर इन्ना कूड़ा, की निं इसगी तीली लांदे? हां। की निं इसगी तीली लैचा? तुस दिक्खो, इक शास्त्री आदमी जिन्ना अपना पूरा जेह्ड़ा एजुकेशन ऐ, ओह् उस्सै धार्मिक दिशा च कीती दी होऐ, और ओह्दे कोला इ'यै नेही गल्ल आवै, तो एह् गल्ल समझ आंदी कि उ'नेंगी धर्म दी असली समझ, असल च धर्म केह् ऐ, ना कि रूढ़िवादी धर्म। तो दूआ, ओह् गांधी दे बारे च बड़ी श्रद्धा रखदे हे, इन्ना मी पक्का पता। एह् ते में जानना कि ओह् गांधी दे बारे च बड़ी श्रद्धा रखदे हे, बड़े ओह् गल्ल करदे हे। और एह् कोई बड़ी तुं'दी गलत, मी निं लगदा कि तुसें कोई गलती लग्गी ऐ एह् सोचने च कि एह् ओह् गांधीवादी मूवमेंट कन्नै गै इन्फ्लुएंस होइयै ते उ'नें खद्दड़ दे कपड़े लाए होन। सारी उम्र खद्दड़ आह्ले गै लाए, टोपी बी ते कपड़े बी म्हेशां खद्दड़ दे लाए। तो एह् गल्ल तुं'दी दुरुस्त, बिल्कुल मिगी लगदी ऐ कि एह् गल्ल तुं'दी ठीक ऐ। तो एह् गल्ल में इसलेई कीती कि एह् बी व्यक्तित्व दा इक गुण होंदा जे कि कोई व्यक्ति कैसा नजर आंदा ऐ, फिर ओह् ऐसा की नजर आंदा ऐ, ऐसा केह् लभदा ऐ ओह्दे च। तो इस वास्तै में इक ही गल्ल कीती। फिर तुस दिक्खो, इक एह् बी ऐ कि ओह् ओह् जेह्ड़े एक्टिंग बी करदे, में ओह् गल्ल नेईं करदा। जेह्ड़ी इ'नें एक्टिंग बी करदे हे ना, दाता रणू च ओह् दाता रणपत गै लभदे हे। हां। क्योंकि उं'दे चरित्र च ओह्के गुण हे। उ'नें जिंदगी च बावा जित्तो दा रोल नेईं कीता, बावा जित्तो दे नाटक च लिखेआ उ'नें, लेकिन में जानना अगर ओह् बावा जित्तो दा रोल करदे ते उत्थै बी उ'नें उ'यां ही लग्गना हा, क्योंकि उं'दे च ओह्के गुण बी ऐ जिसदे कारण बावा जित्तो गी इन्नी अस श्रद्धा दिन्ने आं। तो एह् उं'दी इक क्वालिटी। हून दिक्खो, में इक दूई चीज उप्पर आं। सो, में ते चमन अरोड़ा ने मिलियै इक नाटक कीता, गुलाब भवन च होआ। उस बेल्लै अस लापरवाह जे लेखक हे, लेखक है हे लेकिन बड़े ही लापरवाह हे। सिस्टमैटिक कम्म करना, ये वो कम्म करना, साढ़े ओह्दे च नेहा ऐ, ट्रेनिंग नहीं है। पढ़दे है हे, लिखदे घट्ट हे, पढ़दे मता हे। नाटक लखोई गेआ, करी ओड़ेआ, दोस्तें दास्तें कन्नै मिलियै ओह् फर्स्ट आई गेआ, खुश होई गे, पार्टियां करी लेइयां, एह् कीता, ओह् कीता, ते भुल्ली भाली गे। इक दिन सनेहा भेजी ओड़ेआ शास्त्री होरें, संस्था, में गेआ उत्थै, आखन लगे, "मिगी स्क्रिप्ट देओ।" में स्क्रिप्ट कुत्थूं देआं? मेरे कोल स्क्रिप्ट गै नहीं। में आखेआ, "स्क्रिप्ट है नहीं।" "एह् कि'यां होई सकदा ऐ?" में आखेआ, "जी, दोस्तें रली मिलियै असें कीता, लिखेआ में ते चमन ने, ओह्दे बाद स्क्रिप्ट असें जेह्दी जेह्दी ऐ ही, ओह् बंडी ओड़ी, साढ़े कोल लखोआ दी नहीं ही डोगरी, थोह्ड़ी थोह्ड़ी लखोई, जेह्दे कोला जिन्नी जिन्नी लखोई, ओह् फ्ही बंडी, ते हून उं'दे अपनी अपनी स्क्रिप्ट अपने अपने कोल ही, ते में ओह्दा डायरैक्शन करी लेई, ते नाटक होई गेआ।" "नेईं, नेईं, नेईं, एह् नेईं।" उ'नें दिक्खे दा हा एह् नाटक गुलाब भवन च। "अरे नेईं, ओह् लेई आओ।" में इसलेई गल्ल सनाऽ, अपनी कोई में सिफत नहीं करा दा, अपनी ते चमन हुंदी। में जिसलै ओह् नाटक, फिर मिगी मेहनत करनी पेई, फिर मिगी सारे एक्टरें कोल बी जाना पेआ, फिर में इक मीटिंग बी कीती, उ'नें में चाह् पलाई सारे एक्टरें गी, समोसे खलाए, उ'नें कन्नै बठाया, में आखेआ, "बोलो यार, अपने अपने डायलाग चेता करो, करो कुछ।" कुछ है हा मेरे कोल, इ'यां बी हत्था च, कोई मेरे हैंड राइटिंग, कोई चमन दे, कोई साढ़े कन्नै इक रवि हुंदा होंदा हा, ओह् बड़ा अच्छा लिखदा हा, ओह्दे हैंड राइटिंग, मिक्स जेहा साढ़े कोल मटीरियल हा, असें मिलियै ओह् करी दित्ता। ओह् बनी गेआ। में शास्त्री होरें गी दित्ता, शास्त्री होरें उस कताब गी छापेआ। में इसलेई आखा ना, अगर शास्त्री होरें गल्ल नेईं कीती दी होंदी, जीने दी कैद नांऽ दा नाटक हवा च मिली गेदा होना हा, धूड़ च मिली गेदा होना हा, धुएं च उड्डरी गेदा होना। उ'नें कोई पछानेआ ना नाटक च, ते उ'नें उस नाटक गी, उं'दे कारण ओह् नाटक प्रिजर्व होई गेआ। और फिर ओह् रेही गेआ। और एह् गल्ल में इसलेई तुसेंगी सनाना कि एह् सिर्फ मेरे कन्नै थोह्ड़ा होआ, उ'नेंगी कुतै जगह बी कोई डोगरी च अच्छा लेखन लब्भेआ या कोई अच्छा प्रतिभाशाली व्यक्ति लब्भेआ, उ'नें उसी तुप्पियै, जि'यां मिगी सद्दी लेआ हा, इ'यां गै बाकियें गी तुप्पियै ते उं'दे घरें च, छत्रपाल होर सनांदे हे इस्सै संदर्भ च, उं'दी क्हानी छपी ही ललितादित्य के मारतंड, धर्मयुग च, धर्मवीर भारती हुंदी मैगजीन जेल्लै टॉप उप्पर ही हिंदुस्तान च, उसलै उं'दी हिंदी च छपी ही। शास्त्री होरें पता कीता हा, अखनूर उं'दे घर गे हे, जाइयै उसी मबारक दित्ती ही ते कन्नै उसी आखेआ हा, "डोगरी च बी लिखो।" सो टैलेंट बी तुपदे, ओह् बी उं'दे च। महान राइटर बड़े घट्ट लभदे न, मतलब ऐसे महान राइटर जेह्ड़े इक मूवमेंट बी चलान ते कन्नै साहित्य दी सेवा बी करन। सर, व्यक्ति पर दोबारा थोह्ड़ा दोबारा आने आं। पैह्लें ना इक होर गल्ल करी लैने आं मैडम वीणा हुंदे कन्नै, क्योंकि हां जी, हां जी, बिल्कुल ठीक ऐ, ठीक ऐ। है ना? ते मैडम जी, काव्य, गजल उं'दी, कविता, नमीं चेतना दा क्रेडिट किस हद तक ऐ डोगरी साहित्य गी बचाने च? डुग्गर संस्कृति दा इंसाइक्लोपीडिया अस आखने आं, नमीं चेतना दा अंक। बिल्कुल, बिल्कुल। तुसें कंटिन्यू कीता। एह्दे बारे थोह्ड़ी लोऽ दस्सो। जी, शास्त्री हुंदे कर्मठता दे बारे च, उं'दी शख्सियत दे बारे च सच्चें गै कोई मिसाल नेईं ऐ साढ़े कोल। शास्त्री होरें जिस चाल्ली कन्नै इस तहरीक गी चलाया, इस अंदोलन गी चलाया और जिस चाल्ली अपनी साधना दे परसे कन्नै इसगी सिंचेआ, पानी दित्ता, सिंजेआ, ओह् डोगरी संस्था नांऽ दा बूह्टा मठोआ ते उ'नें जरूर दिक्खेआ कि अगर एह् चीजां जेह्ड़ियां न सामनै औन लगियां न, तां जनता गी इसदी आगाही जरूर होनी चाहिदी ऐ। और उं'दे अंदर एह् बड़ी भावना ही कि साढ़े लोक जेह्ड़े हे डोगरे, एह् दबोए दे हे, बोलदे नेईं हे, और इं'दा उत्साह जेह्ड़ा बड़ा त्रुट्टे दा हा। शास्त्री होरें गी इ'नेंगी हीन भावना दी जकड़बंदी चा बाह्र कड्ढने आस्तै जेह्ड़े उद्यम कीते, साहित्य गी जगह-जगह फैलाया, और जेह्ड़ियां डोगरी आस्तै उ'नें कदम चुक्के, डोगरी गी बढ़ावा देने आस्तै, ते उ'नें सोचेआ कि इं'दी इक दस्तावेजीकरण बी होना चाहिदा ऐ, ताकि एह् मुहिम जेह्ड़ी ऐ इक दस्तावेज दे रूप च साढ़े कोल विराजमान र'वै और अग्गें बधे, फले, मठोऐ। खैर, डोगरी संस्था बने दे 20 क साल होई गेदे हे जिसलै नमीं चेतना जेह्ड़ी ऐ 1967 च, इ'नें सुखना ते बड़ी पैह्ले 50 च गै दिक्खी लेआ हा कि नमीं चेतना जेह्ड़ी ऐ निकलनी चाहिदी ऐ, ते उ'नें पैह्ले डोगरा मंडल दिल्ली कन्नै रलियै एह् जेह्ड़ी योजना ही, इसी सिरे चाढ़ने दी इक, मतलब, पैह्ल कीती। पैह्ल कीती, लेकिन ओह्दे त्रै अंक निकले, 53 ते 54 च। फ्ही ओह्दे बाद शायद केईं बिच अड़चनां आई गेइयां ते बंद करनी पेई। फ्ही 57 च इ'नें इक होर अंक कड्ढेआ, उसी डोगरी साहित्य सिरजना दा चौथा फुल्ल आखेआ, ते में समझनी आं कि ओह् चौथा अंक हा इक किस्म कन्नै। पर 57 दे बाद 67 तक्कर फिर ओह् दुश्वारियां जेह्ड़ियां दरपेश होई गेइयां, भाएं माली हियां जां साहित्य दे सरबंधा च हियां, नेईं मिलने जोगियां। फ्ही उ'नें 67 तक्कर पुजदे पुजदे अपना सबल, अपनी हौसला, अपना हिम्मत, जि'यां आखदे ना, मुड़ियै बेस कैंप कोला मुहिम गी शुरू करना उ'नें उस बेल्लै कीता। और फिर उस बेल्लै ऐसे जज्बे कन्नै, ऐसी कर्मठता कन्नै, ऐसी साधना कन्नै उस दिए गी जगाया कि ओह् दिए च बल्लें-बल्लें ओह् रोज निरंतर धारा कन्नै ओह्दे च तेल पौंदा रेहा और ओह् दिया अज्ज बी बला करदा ऐ। और डोगरी साहित्य गी, डोगरियत गी, डोगरा संस्कृति गी, इ'नें सारें गी ओह् अपनी रोशनी कन्नै अग्गें बधा करदा ऐ। पर शास्त्री होरें 86 अंक जिस अपने जज्बे कन्नै कड्ढे दे न, उं'दा, में आखनी आं कि डोगरी साहित्य दे इतिहास दा, डोगरी तैहरीक दे इतिहास दा, डोगरें दी उस बेल्लै तत्काली हालत दा, भी जिस चाल्ली कन्नै बल्लें-बल्लें साढ़ी तैहरीक ने एह् बल फड़ेआ, ओह् सारा असेंगी सिलसिलेवार तरीका कन्नै ओह्दे च मिलदा ऐ। और जिस तरीके, जिस-जिस वक्त उप्पर जेह्ड़े-जेह्ड़ियां तकाजे हे, ओह् तकाजे बी उ'नें उस नमीं चेतना राहें पूरे कीते। क्या शिक्षा दे मैदान च डोगरी गी ले जाने आस्तै जो उ'नें कीता, ओह् बी ओह्दे च दर्ज होए दा ऐ। ते उस नमीं चेतना दा स्हारा लेइयै उ'नें, एह् केह् होई गेआ, उस चीज गी अग्गें बधाया। चला दा ऐ, ठीक चला दा। चला दा? हां, ठीक ऐ, ठीक चला दा। उस चीज गी उ'नें अग्गें बधाया। और में दिक्खेआ कि जेह्ड़ियां शख्सियतां जि'नेंगी इतिहासकारें जगह नेईं ही दित्ती, उं'दा नांऽ बी नेईं हे ले, शास्त्री होरें उं'दे बारे च बी, उ'नें उस नमीं चेतना दे राहें जन-जन च चेतना पुजाई और अनुवाद दे राहें साहित्य गी मठेरेआ और केईं ऐसे अंक छापे जिस साहित्य दी विधा दी डोगरी च कमी ही, नमीं चेतना राहें उ'नेंगी बी पूरा कीता। और इसदे इलावा पाठ्य पुस्तकां जेह्ड़ियां हियां, जेह्ड़ियां घट्ट मिलदियां हियां, नमीं चेतना दा स्हारा लेइयै उ'नें, मतलब, तिलक, प्रवीण, शिरोमणि कोला लेइयै जिस बेल्लै एमए खु'ल्ली ऐ, उस बेल्लै बी नमीं चेतना दे किन्ने अंक जेह्ड़े एमए डोगरी च कम्म औंदे रेह्। अज्ज बी डोगरी संस्था जेह्ड़ी ऐ, साढ़ियां किन्नियां गै कताबां, किन्नियां गै नमीं चेतना दे अंक जेह्ड़े न, ओह् शिक्षा दा हिस्सा बने दे न। और डोगरी संस्था लगातार इक ते नमीं चेतना होई, पर ओह्दे इलावा प्रकाशनें राहें बी कम्म करा करदी ऐ। में समझनी आं इस नमीं चेतना गी शुरू करने दा सारा श्रेय शास्त्री होरें गी जंदा ऐ। जे उ'नें एह् उद्यम नेईं कीते दा होंदा ते अज्ज साढ़े कोल डोगरी च सारें कोला पुरानी जेह्ड़ी ऐ मैगजीन ऐ, पत्रिका ऐ, और एह् इक प्रीमियर जेही पत्रिका ऐ। जिसलै अस डोगरी च पत्रकारिता दी शुरुआत दी गल्ल करने आं तां 1953 च नमीं चेतना दा गै साढ़े कोल सबूत साबत होंदा ऐ। होर चीज अज्ज बी ओह्दे बाद जेह्ड़ियां बी छपा करदियां न, वक्त-वक्त च कुछ अंक निकलदे न, कुछ बंद होई जंदियां न, लेकिन नमीं चेतना शायद इक ऐसे शुभ हत्थें शुरू होई दी ऐ कि जेह्ड़े अपने सफर च गामजन ऐ, रवां दवां ऐ। इसदे इलावा तुस कविता दे बारे च गल्ल करा करदे हे, ते अज्ज अस गल्ल करा करने आं शास्त्री हुंदे सुभाऽ दी, शास्त्री हुंदी शख्सियत दी। ते में ते समझनी आं शास्त्री हुंदी साहित्य रचना ते शास्त्री हुंदा व्यक्तित्व दोऐ इक दूए दे पूरक न। शास्त्री हुंदी जेह्ड़ी सोच ही। इक चीज में पुच्छना चाह्न्नां, क्योंकि ना, हां जी। क्या शास्त्री होर सख्त सुभाऽ दे हे? नेईं, इक डिसिप्लिनरी सुभाऽ दे हे, में उसी सख्त निं आखदी। ऐसी गल्ल कोई निं ऐ कि ओह् छड़ा, मतलब, उ'नेंगी, दिक्खो, जिस बंदे गी डिसिप्लिन पसंद होऐ, जिस बंदे गी सच्चाई पसंद होऐ, जिस बंदे गी पसंद होऐ तरक्की होऐ समाज दी, और स्हेई मैह्ने च तरक्की गी तरक्की आखना होऐ, ते ओह् बंदा कोई घटिया चीज गी शैल आखी ओड़ै, नेईं आखी सकदा। ओह् स्तर गी तुपदा ऐ। शास्त्री हुंदे च एह् गल्ल ही, ओह् म्यार दी गल्ल करदे हे। जेह्ड़ी चीज म्यारी नेईं होंदी, ओह् आखी ओड़दे होंदे हे, "भाई, एह् नेईं चली सकदी।" ते उत्थै ओह् जेह्ड़े लोक इस चीज गी नेईं पसंद करदे, ओह् समझदे ओह् सख्त सुभाऽ दे। ओह् सख्त सुभाऽ दे नेईं ऐ हे। ओह् ठीक गी ठीक ते, हां, ठीक गी ठीक ते गलत गी गलत आखने दे हामी हे। इस करियै जि'नेंगी उं'दी चीज, जेह्ड़े लोक इस म्यार उप्पर पूरे निं उतरदे, ओह् उ'नेंगी सख्त आखदे होङन। मेरे स्हाब कन्नै ओह् सख्त आदमी नेईं हे, ओह् ठीक आदमी हे। हून मेह्नत कश गी मेह्नत कश आखी ओड़ो, अगर कुसै ने कोई चंगी चीज, चंगा कम्म कीता, ते उसी चंगा आखी ओड़ो, ते ओह् उसी गै, उं'दा इक ओह्दे च बी ऐ कि सभनें गी चंगा आखियै कोई चंगा होऐ नेईं। आखदा उसी चीज गी, उं'दा शेर ऐ इक, कि उस चीज गी चंगा आखो जेह्ड़ी चंगी ऐ। सभनें गी चंगा आखियै कोई चंगा निं बनी जंदा। कि अस समझगे कि सारे लोक आखन, "एह् बड़ा चंगा ऐ, बड़ा चंगा," ते अस आखगे, "तूं बी ठीक ऐ, ओह् बी ठीक ऐ, एह् बी शैल ऐ।" लेकिन गलत गल्ल गी शैल आखना, ओह् साढ़ी भाशा आस्तै बी नुकसान ऐ, साढ़े साहित्य आस्तै बी नुकसान ऐ, ते साढ़ी संस्कृति आस्तै बी नुकसानदायक गल्ल ऐ। इस करियै ओह् शास्त्री हुंदे सुभाऽ च एह् गल्ल ही। इस करियै बाकी जित्थूं तगर उं'दी कविता दा सवाल ऐ, ओह्दे च बी उं'दी जो सोच ही जाती, जेह्ड़ी ओह्, मतलब, इतिहास दियां बेगौरियां, जेह्ड़ी जनता दी सच्चाई ही, ओह् इतिहास च अगर नेईं आई, ते जेह्ड़ा राजे रजवाड़ें दा इतिहास सामने आया, जेह्ड़ा मुजरें दा इतिहास सामने आया, जेह्ड़े मैह्लें दियां गल्लां होइयां, उ'नेंगी एह् लगदा हा कि इस धरती उप्पर इन्ने लोक नायक होए, इन्ने सूरमा होए, इन्ने लोक जि'नें अपनियां कुर्बानियां दित्तियां, उ'नें इतिहासें च उं'दे च कदें उं'दा जिक्र निं आया। ते एह् जेह्ड़ा इतिहास ऐ, ओह् इतिहास ओह् ऐ जेह्ड़ा इस धरती दा इतिहास गै नेईं ऐ। इस करियै उं'दी इक सोआल कविता, में उं'दी कविता दियां किश पंक्तियां सनानी आं। ओह् आखदे न, "जगती दा सूरमा ओह् डीडो नर बीर हा, धाड़ुएं दे चित्ते गित्तै बिसला ओह् तीर हा, देस हा प्यारा उसी, देसै दा ओह् मान हा, देस हा सरीर, तदूं डीडो दी जान हा, वैष्णो दी धारा, सांझी छत्ता पर मोआ हा, रोई ही अजादी, जस साढ़ा मैला होआ हा, उस बहादरा दी कुतै देसा च नशानी नेईं, किरत घाने गित्तै कुतै डुब्बने गी पानी नेईं, उसी कदें तुसें सुत्ते जागदे सम्हालेआ, ओह्दे गित्तै कदें कुतै दीया तुसें बालेआ?" एह् उ'नें सोआल कीते दा इस कविता च, क्या कदें तुसें इ'यै जेही गल्ल कीती? एह् उं'दे सुआतम दी गल्ल ही। ते जे फर्को फर्की कदें दुनिया च होंदी रेही, ते ओह् उस फर्को फर्की बी टनकारने कोला बाज निं रेह्। उ'नें इक टपला, उं'दी इस कताबा च टपला नांऽ दी कविता ऐ। ओह् आखदा, "मेरे हिस्से सुख निं आया, तेरे हिस्से दुख निं आया, नाज खलाड़े तक में आना, अग्गें उसगी तूं लेई जाना, तूं आखें एह् स्हाब बरोबर, अ'ऊं आखां कोई टपला भाई।" दिक्खो, एह् चीजां न जेह्ड़ियां किसान मेह्नत करदा ऐ, लेकिन नाज कोई लेई जंदा ऐ। इ'यां गै आखदा, "जीवन तेरा, मस्ती तेरी, झूरे मेरे, पस्ती मेरी, तेरी दुनिया लो लश्कारे, मेरी दुनिया न्हेरे काले, तूं आखें एह् स्हाब बरोबर, अ'ऊं आखां कोई टपला भाई।" उ'नें इस चाल्ली कन्नै कविता लिखियै बी डोगरी कविता च अपने उ'नें सुरें गी भरेआ जेह्ड़ा ओह् जिंदगी च मसूस करदे हे, जेह्ड़ा उं'दे सुआतम च औंदा हा। इस चाल्ली कन्नै उ'नें केईं सारियां गल्लां ऐसियां कीतियां, अपनी कविता राहें बी अपने विचारें गी बुहास्सरेआ। और उं'दी कविता च चिंतन मंथन दी भावना प्रधान ऐ खास तौरा पर, लेकिन शाश्वत साहित्य उ'ऐ होंदा ऐ जेह्ड़ा लोकें दे मना गी प्रभावत करे, कोई उं'दे च सोच पैदा करे, कोई नमीं घास पा। में समझनी आं कि उ'नें कविता राहें बी उ'नें लोकें गी बझालेआ, जागृति दित्ती, लोकें दे अंदर उत्साह भरेआ। फ्ही उ'नें कर्मठता दी गल्ल कीती ते कविता राहें कर्मठता दे भाव गी जुआलेआ, तुआलेआ। इस चाल्ली कन्नै उं'दा जेह्ड़ा बी साहित्य रचोए दा ऐ, ओह्दे च बड़ियां शाहकार रचनां बी हैन, जिं'दे च इक रचना ऐ सन्नासर। सन्नासर दा जित्थै ओह् इक पासै शलैपे दी गल्ल करदे न, सन्नासर दी खूबसूरती दे प्रकृति चित्रण दा इतना सुंदर उ'नें चित्रण कीते दा ऐ, पर दूए पासै उ'नें सन्नासर दे भुक्ख, गरीबी, लोकें दी, ओह् जेह्ड़ी उत्थूं दे लोकें दी जेह्ड़ी तंगदस्ती ऐ, बदहाली ऐ, ओह्दा जिक्र बी कीते दा ऐ। ओह्दे च ओह् आखदे न, "साथिया शलैपे दिक्खी मेरे भरमाया नेईं, गल मेरी वेदना दी भुल्लियै बी लाया नेईं, घाऽ एह् गरीबियै दे मुड़ियै जगाया नेईं, मेरे चौनें बक्खी दुख भुक्खा दे न बस्सा दे, गीतें ब्हानें जीने आह्ली बत्त बिंद दस्सा दे। दूरा दा गै थाह्र मेरे सुंदर बझोंदे न, रात दिन इत्थै होर चाल्ली दे होंदे न। मोती ने खारे जिंदे हारे परोंदे न, बाह्रा हस्सी लैंदे दुख चित्त इंदा कोंह्दे न। दुक्खें दी एह् क्हानी तुं'दी समझा च औनी नेईं, सुनी जेल्लै तुसें रातीं नींदर बी औनी नेईं।" इक पासै ओह् सन्नासर दी खूबसूरती दा वर्णन करदे न, और कविता दे पूरे साहित्यक गुण जेह्ड़े न, उ'नें सतरें च असेंगी लभदे न, ते दूए पासै ओह् बरीकी उत्थूं दे लोकें दी जेह्ड़ी हालत ऐ, जेह्ड़े दुखड़े न, वेदना ऐ, उ'नेंगी बी अपनी कविता राहें थाह्र दिंदे न। एह् दिक्खो, उं'दा प्रकृति दे शलैपे दा चित्रण ऐ। "सब्जियें दी डब्बिया च मोती ऐ सम्हाले दा, तारें दे शलैपे रली थाह्र जि'यां ताले दा, प्रीता दी ऐ साधना ने दीया जि'यां बाले दा, प्हाड़े दी ऐ आत्मा ने गीत जि'यां पाले दा, धारें दे किकले च सन्नासर बस्से दा, भौरें थमां दूर जि'यां फुल्ल कोई हस्सै दा।" इतना सुंदर वर्णन उ'नें कीते दा ऐ कि एह् कविता न उं'दियां जि'यां शाहकार रचना न, इस जि'यां लगदा कि उं'दियां सारियां कविता डोगरी दियां शाहकार रचना न। कोई इक कविता दी गल्ल नहीं कीती दी। बहुत। शास्त्री होरें हर विधा च लिखेआ, हर विधा च लिखेआ। हर विधा च, इक उपन्यास नहीं लिखेआ, उपन्यास नहीं लिखेआ, बाकी हर विधा च लिखेआ। अगर उं'दे बाकी प्रेरित कीता उपन्यास लिखने आस्तै। हां, बाकी दित्ता उ'नें ओह्कड़ा। गजल दा इक शेर होंदा। हां जी, गजल। उं'दी इक गजल दा शेर ऐ, "इतिहास पुच्छै, इतिहास पुच्छै, हादसे केह् केह् लखोने न। इतिहास पुच्छै, हादसे केह् केह् लखोने न, किन्ने क नाटकें दे अजें पर्दे चकोने न।" चकोने न। तां क्या बात, उं'दा कोई बी शेर तुस, हां, उं'दा कोई बी शेर दिक्खी लैओ, ओह्दे च रमज, ओह्दे पर टनकार, ओह्दे पर गैहराई दा भाव, मतलब इस चाल्ली कन्नै ऐ कि शेर बड़ा निक्का लभदा ऐ ते भाव बड़ा बड्डा ऐ। उं'दा मतलब चाल्ली होंदा ना, कविता दे कन्नै कन्नै उ'नें जेह्ड़ी क्हानी लिखी ना, क्हानी बी कमाल ही। बेसिकली इस आस्तै कि बदनामी दी छां जेह्ड़ी क्हानी ही, कथा सरिता इक प्रोग्राम, सीरियल, सीरीज ब्राडकास्ट होई ही रेडियो थमां। हां जी। बड़ी अप्रीशिएट होई। उं'दी में छे क्हानियां पढ़ी हियां उसलै ना, बदनामी दी छां थमां। बहुत खूबसूरत कताब ऐ। क्हानी पर जिक्र करने आं ते साढ़े कन्नै प्रोफेसर शशि पठानिया होर बिल्कुल, बिल्कुल। अच्छा। अस उं'दे पर थोह्ड़ा लाभार्थ होचै, उं'दे थमां बी किश सुनचै कि कन्नै क्हानी दे कन्नै कन्नै तुं'दे अपने पर्सनल एक्सपीरियंस जेह्ड़े शास्त्री हुंदे कन्नै रेह् न। कन्नै में इक गल्ल होर क्लियर करां कि सुभाऽ अगर में आखेआ थोह्ड़ा सख्त ऐ, ओह्दा मतलब ऐ कि संस्था कोई बी चलानी होऐ, जिस दौर च डोगरी संस्था उ'नें चलाई ऐ, अगर ओह् थोह्ड़े जे हार्डकोर लफ्ज नहीं आखी सकदा, सख्त स्हाब नहीं, समझ थोह्ड़े कंट्रोल्ड नहीं रखदे, ते संस्था केई बारी बिखरी बी जंदी ऐ, बिखरी जंदी ऐ। मेरा आखने दा मतलब सख्त सुभाऽ उस मायने कन्नै हा। शशि पठानिया मैडम। हां जी, शुक्रिया राजेश्वर जी। गल्ल इ'यां ऐ कि हून इसलै तक मतियां सारियां गल्लां ते होई पेइयां, पर में फिर बी थोह्ड़ी गल्ल करने दी कोशश करङ कि मेरे आस्तै शास्त्री जी इक व्यक्ति नेईं, इक व्यक्तित्व ऐ, इक शख्स नेईं, इक शख्सियत ऐ। अज्ज बी ना, जिसी में आखां कि ओह् पर्सन नेईं, इक पर्सनैलिटी ऐ। की जे में जम्मू दी जम्मपल निं आं, में जम्मू आई ही। इसलेई ओह्दे कोला पैह्लें जम्मू च डोगरी दी केह् सिचुएशन ही, जां डोगरी गी कोई खतरा ऐ जां कोई खदशा ऐ, जां की जे जिस इलाके, में सांबे दी रौह्ने आह्ली ही ते सांबे डोगरी लोक खूब बोलदे हे, डोगरी गै जींदे हे ते डोगरियत उत्थै भरपूर ही। मेरे भाऽ दा ते कोई डोगरी गी कोई कुसै चाल्ली दी केह् चीज होई सकदी ऐ जां हीन भावना बी उत्थै नेईं ही। उत्थै लोक डोगरी गै बोलदे हे, डोगरी दे अलावा में कोई भाशा निं सुनी दी ही। में पैह्ली बारी प्रोफेसर रामनाथ शास्त्री होरें गी दिक्खेआ 1977 च। शिरोमणि दियां क्लासेस हियां ते ओह् उ'नें क्लास पढ़ाना ऐ। अज्ज बी में तुसेंगी आखां कि जिसलै में उ'नेंगी पैह्ली बारी दिक्खेआ ते मिगी इ'यां लग्गेआ कि एह् इंसान न जां किश उ'ऐ चिट्टे कपड़े ते दरवेश टाइप। दरवेश टाइप। में एह् शब्द इसलेई निं इस्तेमाल करा दी ही कि शायद एह् किश बड़ा बड्डा निं होई जा, पर मेरे पर एह् इन्फ्लुएंस होआ हा उं'दा। डोगरी साहित्य च जेह्ड़ा उं'दा क्रेडिट ऐ, अस उ'नेंगी अगर फादर फिगर। ओह् बिल्कुल, की जे उसले तकर अस मतें कोला पढ़ी बैठे दे हे, उ'नें इमीडिएट क्लास निं ही होंदी। कोई 10-15 दिन क्लास पढ़ने दे बाद, और जिस चाल्ली कन्नै उं'दा खड़ोना, अंदर एंटर करना और फ्ही बोलने आस्तै खड़ोना, उं'दे हत्थै कोई कागज, कोई पत्तरा, कोई किश निं हा। तो जिसलै उ'नें बोलना शुरू कीता ते में इ'यां जि'यां स्टन होए दा इ'यां सुनदी रेही। मिगी लग्गेआ कि एह् डोगरी मिगी हून सनोआ दी ऐ, जिसी में, मतलब, जम्मू आइयै मिस करा दी ही कि जम्मू च ओह्कड़ी डोगरी मिगी सुनने गी नेईं मिलदी ही। शास्त्री जी ने उस डोगरी च जिसलै उ'नें, और इक सोआल में उ'नेंगी उसलै कीता कि जे उं'दे कोला पैह्लें पढ़ाए गेदे हे ते मेरे स्हाबै कन्नै डाह् होंदा ऐ, तुस बी समझदे ओ डाह् केह् होंदा ऐ? जिसलै हल बाह्ने दे बाद खेतर पद्धरा करना होंदा ते डाह् फेरदे न। ते इक कोई अध्यापक डाह् किश होर दस्सी गेदे हे। डाह् दूई दस्सी ओड़े। इक डाह् दूई बी होंदी, हथ्यार बी होंदा डाह्। नेईं, मतलब, जलन बी होंदी। ओह् खेतरे दे ओह्दे च गै हा, रेफरेंस च गै हा, ते ओह् डाह् किश होर दस्सी गेदे हे। इक होर हा, कुसै क्हानी च आए दा हा, उन्नै धोन धोई ओड़ेआ। साढ़े च धोन धोना होंदा हा कि बिल्कुल खत्म करी ओड़ेआ, पर उत्थै कुसै होर सैंस च बरतोए दा हा। मेरे कोला रौह्न निं होएआ, में शास्त्री जी गी दोऐ गल्लां पुच्छियां। उ'नें पैह्लें आखेआ, "एह् तुसें कुत्थै पढ़ेआ?" में आखेआ, "एह् फलानी फलानी क्हानी च पढ़ेआ।" उ'न्नै सारे धोन धोई ओड़े, जिसलै कि ओह् धोन धोने दी सैंस निं ही। ओह् पढ़ी लिखियै इन्ना कामयाब बनेआ कि उ'न्नै पिछली जेह्ड़ी गरीबी ही, गरीबी धोई ओड़ी। पर उ'नें गरीबी धोने दी गल्ल निं, उ'नें धोन धोई ओड़े, उ'नें पिछले धोन धोई ओड़े। एह् दो जेह्ड़ियां गल्लां हियां, एह् में शास्त्री जी गी पुच्छियां ते शास्त्री जी ने बड़ा, मतलब, उ'नें स्हेई जवाब दित्ता। उ'नें आखेआ, "एह् गलत इस्तेमाल होई गेदा कुतै, एह् जेह्ड़ा मुहावरा ऐ, एह् गलत इस्तेमाल होए दा।" ते डाह् उ'नें ठीक दस्सी ओड़ेआ। ते ओह् जेह्ड़ा, की जे मिगी उं'दे कोला गै मेद होई कि मिगी इं'दे कोला एह् जवाब थ्होई सकना ऐ। फ्ही ओह्दे बाद जिस बेल्लै, जेह्ड़ी उं'दे व्यक्तित्व दी गल्ल ऐ, में उं'दियां क्हानियां बी पढ़ियां, पर मता उ'नेंगी में जानी सकी। रेडियो ने इक बारी मिगी इक असाइनमेंट दित्ती कि उं'दा 1 घैंटे दा तुसें इंटरव्यू करना ऐ, जेह्ड़ा कि होएआ निं बाद च। 1 घैंटे दा इंटरव्यू करना ऐ ते मेरा कम्म करने दा जेह्ड़ा तरीका, उस स्हाबै नै में पैह्लें सोचेआ कि में पैह्लें शास्त्री जी गी समझी लां, ओह्दे बाद में इंटरव्यू करङ जेह्ड़ा रेडियो पर होना, एह् निं ऐ सिद्धे बने बनाए सोआल लेइयै निं। ते में शास्त्री जी कन्नै चार मीटिंगां कीतियां। उ'नें च'ऊं मीटिंगें दे दौरान शास्त्री जी दा व्यक्तित्व जेह्ड़ा हा, मेरे पैह्लें एह् हा कि ओह् बड़े इक विचारवान न, जेह्ड़े 24 घैंटे विचारें च मगन रौंह्दे न और विचारें कोला बाह्र निकलदे निं हैन और म्हेशां उं'दे दमाकै च किश ना किश, जेह्ड़ा ओह् रिफ्लैक्ट उं'दे चेह्रे पर होंदा ऐ, पर ओह् चला दा होंदा ऐ, इक बड़ा सकारात्मक होंदा ऐ और ओह् कुतै पुज्जने दी उं'दी नीज होंदी ऐ। ओह् इन्नी नीजा कन्नै उस विशे पर डेलीबरेट करा दे होंदे न, सोचा दे होंदे न कि उं'दे च मासा हारी बी उ'नेंगी डिस्टर्बेंस शायद पसंद निं औंदी होग। ओह् इन्ने विचारवान न। पर जिसलै में उ'नेंगी चार बारी मिली ते उं'दे व्यक्तित्व दा दूआ जेह्ड़ा कोमल हिस्सा हा, ओह् जानने दा मिगी मौका मिलेआ। और में आखनी आं कि में रेडियो दा धन्नवाद इसलेई करनी आं कि बेशक्क उ'नें ओह् असाइनमेंट पूरी नेईं कीती, पर इक ऐसी शख्सियत गी सबूरा ते नेईं जानी सकदा कोई बी कुसै गी, पर फिर बी बड़ी हद्द तक उ'नेंगी जानने दा मिगी मौका मिलेआ। और उं'दा जेह्ड़ा व्यक्तित्व हा, ओह् मिगी इक सबूरा, इ'यां समझो कि इ'यां करियै जेह्ड़ा इ'यां हा, ओह् इ'यां होई गेआ। और उं'दे च शायद कदें उ'नें कुदरत दे शलैपे दियां गल्लां उन्नियां नेईं कीतियां होङन, जि'यां सन्नासर कविता ऐ, उ'नें उन्नी हारी ओह्दी गल्ल करियै ओह्दे बाद बाकी ओह्दे कन्नै जुड़ी दियां जेह्ड़ियां बाकी गल्लां हियां, ओह् गल्लां कीतियां। उस बेल्लै में आखेआ कि तुस, शास्त्री जी, क्हानी बी लिखी, में सब पढ़े दा थुआढ़ा साहित्य, पर जेह्ड़ा थुआढ़े जीवन दा, जेह्ड़े थुआढ़े व्यक्तित्व दा दूआ पक्ख ऐ, उ'नें आखेआ, में इक गीत लिखे दा ऐ। रुत्त लगदी जदूं बदलोन, मिगी बड़ा तेरा मंदा लगदा। और ओह्दे कन्नै जुड़ी दी उ'नें घटना बी सनाई कि ओह्दी घटना केह् ही। में ओह् घटना दा जिक्र ते नेईं करङ, पर उस बेल्लै ओह् शास्त्री जी नेईं हे जि'नें शास्त्री जी गी में सड़का उप्पर जां डोगरी संस्था दे थड़े उप्पर जां कुतै क्लासरूम च जां कुसै मीटिंग च जां इद्धर उद्धर दिक्खे दा हा। इसलेई मेरे आस्तै शास्त्री जी, जि'यां तुसें पैह्लें आखेआ, ओह् इक दरवेश कोला घट्ट निं ऐ हे। दरवेश होना मतलब एह् कि ऐसा व्यक्तित्व जेह्ड़ा किश उ'नें कीता, इक व्यक्ति दे बस्स दा निं होंदा ऐ। बिल्कुल। जिन्ना ओह् बी उस जमाने च जिसलै स्हूलतां इन्नियां नेईं ऐ हियां, जित्थै पुज्जने आस्तै किन्नी दिक्कत होंदी ही, फिर चीजें गी तुस लिखियै छपवाने च किन्नी दिक्कत ही, फिर लिखने दा टैम कुत्थै हा, जिसलै ओह् संस्था जनेही जिम्मेदारी गी इक अपने मुंढे पर लैती दी ही उ'नें। फिर जेह्ड़ा उ'नें इंटरव्यूज दे दौरान मिगी जेह्ड़ा उं'दा इक एस्पेक्ट लग्गेआ, ओह् में उसी आखङ कि अंग्रेजी च ते ओह्दे आस्तै बड़ा शैल शब्द ऐ एम्पैथी। पर जिसलै अस अपनी डोगरी जां हिंदी च आई जाचै ते ओह् संवेदना, समानुभूति, इ'यै दे शब्द होंदे। उं'दे च एह् बड़ा बड्डा गुण हा, जेह्ड़ा कि बाकी उ'नेंगी जेह्ड़ियां उ'नें जिम्मेदारियां अपने उप्पर लेदियां हां, उ'नेंगी नभांदे नभांदे एह् उं'दे अंदर इक समझी लैओ जि'यां ओह् होंदी ना नारियल दी गरी, इ'यां हा। ओह् दूए व्यक्ति दी मनोस्थिति गी, उसदे मनोविज्ञान गी, उसदी मानसिकता गी, ओह्दे दुख दर्द गी मसूसी लैंदे हे। एह् निं हा कि उ'नेंगी हमदर्दी होंदी ही कुसै कन्नै कि कुसै ने सनाया अपना दुख तकलीफ ते उ'नेंगी पता लग्गी गेआ ते फ्ही उ'नें ओह्दे पर दया कीती जां ओह्दे कन्नै हमदर्दी कीती जां ओह्दा किश कोई परोपकार कीता, ऐसा निं हा। ओह्दा सबूत में तुसें इत्थै दस्सनी आं कि जि'नें क्हानियें दी तुस गल्ल करा करदे ओ, में एह् क्हानियां फिरी उं'दे कन्नै इंटरव्यू करने दे बाद परतियै पढ़ियां एह् क्हानियां। और एह् क्हानियां, एह्दे कोल में आखनी कि डोगरी दी क्हानी च इक बड़ा बड्डा मोड़ आया हा। उसलै तकर नारी दी जेह्ड़ी स्थिति ही समाज च, उसी लेइयै जिक्र कीता जंदा हा कि एह् तकलीफ ऐ, इ'यां ऐ, उ'यां ऐ, ओह्दा वर्णन जरूर औंदा हा, पर नारी दी मानसिकता, ओह् जो मसूस करदी ही, उसी वाणी निं थ्होई दी ही। फिरी उं'दा जि'यां व्यक्तित्व दी गल्ल होई कि ओह् आधुनिक विचारधारा दे हे, प्रोग्रेसिव हे, आधुनिक हे। ओह् स्हेई मैह्ने च आधुनिक हे। जिसलै अस गल्ल करने आं उं'दी, तुसें बी क्हानियें दी गल्ल कीती, एह्दे च छे क्हानियां न उं'दी बदनामी दी छां च। ओह्दे चा पंज क्हानियां जेह्ड़ियां न, ओह् नारी विमर्श दियां न। एह्दे कोला पैह्लें नारी दी वेदना दा वर्णन असेंगी कविता च बी मिलग, असेंगी क्हानी च बी मिलग, एह्दे कोला पैह्लें नावल आए होङन, उं'दे च बी मिलग, पर ओह्दे पर नारी दे सामर्थ्य दी गल्ल नेईं होई दी, नारी दे सशक्तिकरण दी गल्ल नेईं होई दी। हून अस होर केह् करदी दी क्हानी दी गै गल्ल करचै, तुसें सारें गै पढ़ी दी ऐ। ओह्दे च ओह् बी शास्त्री होर लभदे न, जिस शास्त्री हुंदी प्रोफेसर ललित मगोत्रा होरें गल्ल कीती कि जिसलै उ'नेंगी ब्राह्मण सभा आह्ले आए उ'नेंगी फेलिसिटेट करने आस्तै, ते उ'नें आखी ओड़ेआ, "में ब्राह्मण निं आं।" ओह् उं'दी सारी विचारधारा उस क्हानी च लभदी ऐ, जित्थै ओह् मुड़ी मुड़ियै अपने धार्मिक ग्रंथें गी, अपने धर्म कर्म दे कम्में गी, आडंबरें गी क्वेश्चन करदे न, प्रश्न पुछदे न कि एह् जेह्ड़े राह् रीतां चलदियां आवा करदियां जां जो कुछ बी होआ करदा ऐ, एह् कुत्थूं तक्कर जायज ऐ? और आधुनिकता इस चाल्ली कन्नै कि आधुनिकता दी एह् डिमांड ऐ जां ओह्दा इक पैरामीटर ऐ कि ओह् परानियां जेह्ड़ियां सड़ी गली दियां परंपरा चलदियां आवा दियां, जिंदी अज्ज कोई प्रासंगिकता नेईं ऐ, उ'नेंगी अग्गें ढोना कुत्थूं तक्कर वाजब ऐ? उ'नेंगी अग्गें नेईं लैता जाना चाहिदा। और उं'दियें इ'नें छें क्हानियें चा पंज क्हानियां जेह्ड़ियां न, ओह् इस्सै विशे गी लेइयै, और नारीवाद दा उ'नें झंडा निं चुक्केआ, उ'नें कोई नारा निं लाया, पर इंदियां पंज क्हानियां जेह्ड़ियां न, ओह् नारीवादी न। दूए पासै कि उ'नेंगी एह् पता हा कि उ'नें इक जेह्ड़ी तैहरीक शुरू कीती दी ऐ कि डोगरी गी, छड़ी डोगरी गै नेईं ही उं'दा एजेंडा, डोगरियत ही, डोगरा समाज हा। उ'नेंगी पता हा कि जिस समाज दी नारी अबला होग, मजबूर होग, ओह् समाज कुतै कोई तरक्की निं करी सकदा। जे समाज ने तरक्की निं कीती ते साढ़ा साहित्य होग ते भामें अस किश बी करगे, कुतै अस पुज्जी निं सकदे। इसलेई उ'नें नारी दी मानसिकता गी समझियै नारी गी अपना थाह्र दोआने आस्तै समाज च, उसदा हक्क दोआने आस्तै उं'दियां एह् जेह्ड़ियां पंज क्हानियां न, अगर पढ़ी लैतियां जान, स्हेई मैह्ने समझी लैतियां जान, एह् निं ऐ कि छड़ा उ'नें कोई बिल्कुल अन्नी आस्था कन्नै उ'नें नारी गी कोशश कीती कि उसदी स्थिति सुधरै जां स्थिति बदलै। ओह् कन्नै कन्नै जेकर गरजदे बदल मिलकदी बिजली आह्ली क्हानी दी गल्ल करचै, ओह्दे च दो करैक्टर, मतलब, में एह् आखना चाह्न्नी आं कि इं'दियें क्हानियें च जेह्ड़ी ऐ मनोविज्ञान ऐ, मनोविज्ञान दा चित्रण निं ऐ, उ'नें उस मनोविज्ञान गी मसूस करियै उ'नें पात्रें गी जिंदा कीते दा ऐ। एह्दे च तुस दिखगेओ कि इक पास्सै ओह्दी ओह्, में की जे ओह् निं ऐ इत्थै मेरे कोल किश बी, नांऽ पात्रें दे भुलङन मिगी, पर जेह्ड़ा ओह् सूबेदार ऐ, हां, उसदी तुस दिक्खो मानसिकता गी जिस चाल्ली कन्नै उ'नें चित्रित कीते दा, और जिन्ने पुरश पात्र बराबर चला दे न क्हानियें च, ओह् पुरश पात्रें दी जेह्ड़ी मानसिकता ऐ, उसदी उ'नें नखेधी कीती दी ऐ कि एह् इस मानसिकता कन्नै समाज च, जिसी अस आखने आं कि समाज बधै फुल्लै, ओह् बधी फुल्ली नेईं सकदा। उद्धर देबू पंत हा, देबू पंत दी बी ओह् दस्सेआ, कन्नै उ'नें कन्नै गै समाज च दी जेह्ड़ी स्थिति ऐ, उसदे कारण केह् न, कि अनपढ़ता ऐ, समाज च दाज दा परंपरा ऐ, दाज देओ, फ्ही दूए पास्सै जेह्ड़ी पुरश प्रधान समाज होने दे कारण जेह्ड़ियां ज्यादतियां होंदियां नारी कन्नै। एह् जेह्ड़ियां क्हानियां न, में एह् आखनी आं कि इ'नेंगी अगर अस इक पास्सै आखचै कि ट्रेंड चेंज करदियां न साढ़ी डोगरी क्हानी दे सफर च, इक ऐसा मोड़ आह्नदियां न कि डोगरी क्हानी दी मुहार बड़ी दूर पुज्जी सकदी ऐ। हालांकि में फ्ही उ'ऐ गल्ल आखङ जेह्ड़ी जि'यां प्रोफेसर मगोत्रा होरें आखी कि उं'दे साहित्य आह्ले पास्सै आलोचक दी जां पाठक दी नजर गै नेईं गेई। उं'दे बाकी कम्में, जेह्ड़े बाकी कम्म इन्ने मुखर हे, लोकें दा सारा फोकस ओह्दे पर गै रेहा। और उं'दे साहित्य गी जेह्ड़ी उं'दी संजीदगी और जेह्ड़ा उं'दा लक्ष्य हा, उसी हासल निं होई सकेआ। और में एह् आखनी आं कि उं'दे पूरे साहित्य गी मुड़ी मुड़ी पढ़ने दी लोड़ ऐ, मुड़ी मुड़ी पढ़ने दी लोड़ ऐ। में संस्था दा एह् बी शुक्रिया करनी आं कि उ'नें इस चाल्ली दा एह् कार्यक्रम रक्खेआ। बेशक्क उं'दा जन्मदिन होई गेदा और उं'दे पर बेशक्क इन्ना कुछ लखोई चुके दा, जिन्ना मर्जी लखोई जा उन्ना गै घट्ट ऐ, जिन्ना बोलेआ जा उन्ना घट्ट ऐ। पर एह् ऐ कि उ'नें स्हेई दिशा च, हून जी तुस दिक्खो, ओह् नारी दे समर्थक हे, नारी शक्ति दे समर्थक हे। उं'दी भामें तुस क्हानी लेई लैओ, भामें तुस उं'दी गजल लेई लैओ, उं'दी भामें कविता लेई लैओ। शायद जे मुड़ियै प्रोफेसर वीणा गुप्ता हुंदे आह्ले पास्सै आए ते शायद एह् उं'दी चक्की कविता दी गल्ल करङन। जे मेरे कोल इत्थै किश मसौदा निं ऐ कि में कोट करां, मी जेह्ड़े उं'दे इक दो शेर चेता आवा करदे न, में आखङ कि धरत नर्तकी मुजरा पाई पाई निं थक्की, बा आखो जे सूरजै ने सराहेआ होऐ। सराहेआ। वाह, वाह। हां। वाह, वाह। साढ़े कोल ना, कमाल ऐ। पवन वर्मा होर बी हैन, पवन वर्मा होर शायद उं'दी कविता जां गजल गै पढ़नगे। अच्छा, ते में बी मता टाइम निं लैंदे, में इक एह् गल्ल आखङ कि शास्त्री जी दे उस व्यक्तित्व गी, ओह् व्यक्तित्व न, ओह् शख्सियत न, ओह् ना इक शख्स न। की जे जि'यां अस फिल्में च दिक्खने होन्ने ना कि हीरो जेह्ड़े होंदे न, उं'दे च इन्नी शक्ति आई जंदी ऐ, ओह् सिर्फ इक इमेजिनेशन होंदी ऐ कि इक हीरो ऐ ते ओह्दे च एह् सब किश होना चाहिदा तां जे ओह् बुराई कन्नै लड़ी सकै। ओह् सच्चे नायक हे। बिल्कुल। ओह् सच्चे नायक हे जिं'दे च सब किश हा। एह् सोचना बड़ा मुश्कल ऐ कि इक व्यक्ति ने, इक्कले व्यक्ति ने, बेशक्क उ'नेंगी बाकी आह्लें दा साथ मिलेआ, पर साथ बी उ'नें अर्न कीता ना। लीड ते कीता ना, लीड उ'नें। मतलब, इन्ने लोकें दा साथ पैह्लें अर्न करना, लैना, ओह् बी बड़ा मुश्कल होंदा। इन्ने लोकें गी, हां, बड़ा मुश्कल। सारें कोला पैह्ला कम्म ते एह् इन्ना मुश्कल हा कि इन्ने लोकें दा साथ, लोक साथ देने गी त्यार होन। उं'दा इं'दे च विश्वास हा ते इं'दा ओह् माध्यम हे, उं'दा साथ लेआ, लिखेआ बी, जो लिखेआ शैल लिखेआ और हर चाल्ली दा लिखेआ। जि'यां जि'यां ओह् औंगल पकड़ियै लेआ दे होन अपने साहित्यकारें गी, "हून तुस क्हानी लिखो, में क्हानी लिखना।" केईं बारी होंदा ना, घरै च बड्डे होंदे न जेह्ड़े, ओह् कुसै कम्मै गी हत्थ पाई दिंदे जाइयै, ओह्दा मतलब होंदा बाकी आह्ले आओ ते एह्कड़ा कम्म करो, फ्ही एह्कड़ा कम्म करो। तो ओह् उ'नें इ'यां करियै अनुवाद बी कीते, नमां लिखेआ, इन्ना लिखेआ और इन्ना म्यारी लिखेआ। में आखनी आं इं'दे पर बार-बार, और औने आह्लियां पीढ़ियां जेह्ड़ियां न, इ'नेंगी नमीं नजरी कन्नै दिक्खन सारे उं'दे साहित्य गी। ते अस संस्था दी तरफों कोशिश करगे कि हर बारी ना उं'दी इक विधा पर डिटेल्ड डिस्कशन कीती जा। हां जी। ताकि साढ़े कोल, क्योंकि डॉक्यूमेंट बनी जा इक ना, विजुअल दे तौर पर डिजिटल डॉक्यूमेंट बी बनी जा, दूर-दूर तक इंटरनेशनल लेवल तक उं'दी ओह् चीजां जान, जेह्दे कन्नै कि डोगरी साहित्य गी बी इक बूस्ट थ्होंदा। बिल्कुल, और में अज्ज इस मौके पर उ'नेंगी अपनी पूरी श्रद्धा कन्नै नमन करनी आं कि युग पुरुष आखो, जो मर्जी आखो, पर ओह् उं'दी मिसाल ओह् आपूं गै न, होर कोई दूआ नेईं। डोगरी दे पितामह ते है गै न। हां, पितामह ते है गै। पर में आखनी, ओह् पितामह साढ़े कोल शब्द ऐ इक, इसलेई अस उसी इस्तेमाल करा करने आं, पर ओह् पितामह कोला बी उप्पर न। उप्पर ऐ। उप्पर ऐ। शुक्रिया। पवन जी, मेरे ख्याल तुसें हून कोई गजल या कविता में इक कविता पढ़ग, कविता पढ़ग, लेकिन ओह्दे कोला पैह्लें इक गल्ल सनाना चाह्ङ कि जे में ड्रामे दी फील्ड च आया, तुस एह् समझी सकदे, में शास्त्री हुंदी वजह कन्नै गै आया, की जे में मुबारक मंडी रौंह्दा हा ते बाबा जित्तो बी कीते दा होना। मंडी च मेले मसादे ड्रामे होंदे रौंह्दे हे। बाबा जित्तो ड्रामा उत्थै होआ दा हा, नटरंग करा दे, में निक्का होंदा हा उसलै ते अस दिक्खने जंदे हे। ते उत्थै ना, शास्त्री होर बी आए, रोज सैर करने उत्थै आंदे, ओह् चिट्टा कुर्ता पजामा पाए दा ते ओह् सोटी फड़ी दी, आ दे बल्लें बल्लें। ते ओह् में दिखदा हा कि ओह् केईं बारी कुसै इनाम देआ दे, ओह् देआ दे, ते में कुसै पुछदा, में, "एह् कौन बंदा ऐ, कौन बंदा ऐ जिसी एह् इ'यां, एह् रोज इत्थै आंदा ऐ, कौन ऐ एह्?" ते ओह् आखदे, "जेह्ड़ा ड्रामा होआ ना बाबा जित्तो, एह् इ'नें गै लिखे दा।" में, "अच्छा, इ'नें लिखे दा।" ते जिसलै में आपूं, जिसलै मिगी उद्धर शौक पेआ ड्रामे करने, जिसलै में आपूं बाबा जित्तो कीता, फ्ही में इं'दे कन्नै मिलने गै, उत्थै बैठे दे हे कुतै, महैं, "तुं'दा नांऽ रामलाल शास्त्री?" आखदे, "आहो, आहो।" ते आखदा, "तुगी कु'न्नै सनाया?" महैं, "में तुं'दा ड्रामा कीते दा बाबा जित्तो।" आखदा, "अच्छा, ते तूं केह्ड़ा करैक्टर कीते दा ओह्दे च?" महैं, "में निक्के निक्के दो त्रै करैक्टर कीते।" उ'नें मेरे सिर पर हत्थ फेरेआ, आखदे, "करदे र'वेआं एह्।" ते फ्ही जिसलै में दो त्रै बारी करदा, में उं'दे कोल जंदा हा, ते ओह् मिगी पुछदे, "इद्धर आ, तूं करा दा ना ड्रामा?" महैं, "हां, में करा दा, में करा दा हल्ले बी ड्रामा। ते तुं'दा पिछले हफ्ते बी कीता हा, असें उत्थै अभिनव थिएटर च कीता हा।" ते आखने मतलब ओह् जिसलै बी मिगी लभदे हे, ओह्दे जां मंडी में सैर करने जंदा हा, ओह् मिगी बलाइयै मेरे सिर पर हत्थ फेरदे, "करदे र'वेआं।" ते एह् ऐ कि सानू बी, अस उसलै, में 10वीं 12वीं पढ़दा, लेकिन सानू बी एह् प्रोत्साहन ऐ कि एह् एड्डा बड्डा आदमी सानू बी ओह् हौसला अफजाई करा दा। और इस चीज दा में एज ए थिएटर आर्टिस्ट कि शास्त्री होर जेह्ड़े नाटक, बाबा जित्तो हुंदा मूल ऐ, जेह्ड़े दूए नाटक ट्रांसलेट कीते, चाहे रविंद्रनाथ टैगोर दे, चाहे अंधा युग, ओह्दे आस्तै अस नाटककार जां डोगरे उं'दा कदें बी रिण निं चुकाई सकदे। ओह् में, जि'यां अंधा युग ऐ, ओह् ते जि'यां धर्मवीर भारती ने लिखे दा, ओह् मूल कोलू ज्यादा अग्गें निकली गेदा उस स्हाबै। ते में इक कविता उं'दी पढ़ना चांह्दा, जेह्ड़ी मिगी बड़ी पर्सनली पसंद ऐ। अच्छा। हुन मंजल दा मोह् निं रेहा। आहा। हुन मंजल दा मोह् निं रेहा, हुन जागी बत्ता दी ममता। हुन गै की जे गैं पुट्टने दी जाच थोह् किश औन लगी ऐ। बत्त अजें बी अड्डो खोड़े, सौ मोड़ें इच छपदी जंदी, जतन ऐ इसदा इ'यां लब्भै जि'यां ऐ अनछूती रेखा। क्या बात। नेईं कुसै बी थागी जाइयै, हर राही दा पैह्ले पैह्ले धीरज परखै, गैं रक्खने दा ढंग ऐ जाचै। साथ जिदा देना ऐ, उसदा भाव सुआतम दिक्खना पौंदा। में ओह् औखी कठन परीक्षा लंघी आया, हर मोड़े दे बाद नमां इक अंबर लभदा, हर मोड़े दे बाद नमीं इक हीखी जागै, हर मोड़े दे बाद नमां विश्वास चमकदा। मन राही हुन धीरज जोड़ी गैं पुटदा ऐ, कंडे चुब्भने दी ओह् बेदन, ठोकर लग्गने दा ओह् जाला, न्हेरे दे विकराल गड़ाके, सुन्नेपन दी सूक बिसली, सब किश हुन बी लभदा मिलदा, पर अपने पन्छानू सारे मिलदे न तां हस्सियै मिलदे। पन्छान बी कैसा कवच ऐ नोखा, मेरी समझ आया। पन्छान बी कैसा कवच ऐ नोखा, मेरी हुन एह् समझ आया। जीवन दी मंजिल एह् इ'यै, जीवन दी बत्ता दे उप्पर चलदे जाना, चलदे जाना। वाह। हुन बत्ता ने ममता जागी, हुन ओह् पैह्ला रोह् निं रेहा, मंजिल दा हुन मोह् निं रेहा, मंजिल दा। क्या बात। वाह, बहुत क्या बात, क्या बात। इक चीज दिक्खने आह्ली ऐ कि शास्त्री होरें जिस बी विधा च लिखेआ, प्रेरक होई गेआ सारें आस्तै। कविता होऐ, क्हानी होऐ, गजल, निबंध, डुग्गर दे लोक नायक उप्पर उ'नेंगी अकैडमी दी तरफा बी सम्मानित कीता गेदा ऐ। कन्नै उं'दी जेह्ड़ी तलखियां नांऽ दी इक गजल संग्रैह ऐ, उसी बी सम्मानित कीता गेदा ऐ। ललित साहब, में इक चीज पुच्छना चाहगा कि अस शास्त्री होरें हमेशा ज्यादातर साहित्यकार, ऑर्गेनाइजिंग स्किल दे तौर पर जानने आं। कुछ हद तक तुसें रेफरेंस दित्ता एज एक्टर। वाकई एक्टर ते लगदे हे, मतलब इन्ना कद काठी उच्ची, ग्लो फेस उप्पर, आवाज च इन्ना दम हा कि लगदे हे एक्टर। लेकिन शायद अस इक चीज भुल्लने आं कि शास्त्री होर इक होर बी ऐ हे, इक होर शख्सियत उं'दी ही। तुस मेरे ख्याल पता नहीं बुझारत बुज्झो नहीं बुज्झो, चलो टाइम घट्ट ऐ ते बुज्झी। फुटबॉल दे बड़े अच्छे प्लेयर हे। हां। है ना? ललित सर, इस पर थोड़ी लो पाएओ, क्योंकि स्पोर्ट्स भी उ'नें अपने कन्नै रक्खे दा, फुटबॉल दे बड़े अच्छे प्लेयर हे। गल्ल एह् ऐ कि हां, उ'नें आपूं ते मिगी कदें निं सनाया, हालांकि में उं'दे कन्नै काफी बारी क्लोज होने दा मिगी मौका मिलेआ। इक बारी शास्त्री हुंदे कन्नै में गेआ हा, इक इत्थै कोई बावा जे हे, ओह् लिखदे होंदे हे, उ'नें लिखे दा हा हिंदी च गै, लेकिन उ'नें कोई अपना इत्थै आश्रम जेहा बनाए दा हा, हून मिगी उं'दा नांऽ भुल्ला दा। तो शास्त्री होर मिगी अपने कन्नै लेइयै गे हे बस्सा च बेहियै। अच्छा। तो उस सफर च जि'यां शशि होर सना दियां हियां कि उ'नें काफी पर्सनल गल्लां मेरे कन्नै कीतियां हियां, तो मेरे कन्नै बी उ'नें कुछ बड़ियां अपने मनै दियां गल्लां कीतियां हियां। तो इस तरीके कन्नै उं'दे कन्नै काफी होंदा हा, लेकिन फुटबॉल दी गल्ल मेरी उं'दे कन्नै डायरैक्टली निं होई, लेकिन मिगी इ'यां पता ऐ कि मेरे पिता जी प्रिंस ऑफ वेल्स कालेज they student हे, उ'नें उत्थुआं बीए कीती। ओह् उत्थै स्टूडेंट हे ते ओह् हली छोटियें क्लासें च हे ते उ'नें रामनाथ शास्त्री होरें गी फुटबॉल खेढदे दिक्खे दा हा। अच्छा। उ'नें मिगी एह् बी सनाया कि रामनाथ शास्त्री होर बैक हे। अच्छा। ते बड़े स्ट्रांग बैक हे। दिक्खो, बैक बी इक बड़ा करैक्टर होंदा जे, बिल्कुल। एह् गल्ल सोचने आह्ली ऐ। बैक दा केह् कम्म होंदा? जि'नें फुटबॉल दिक्खे दा उ'नेंगी पता ऐ कि गोलकीपर होंदा ऐ फॉरवर्ड पिच्छे, खेलदे, बैक खेलदे। ओह्दे अग्गें बैक होंदा। बैक दा कम्म एह् होंदा ऐ कि जेह्ड़े फॉरवर्ड अग्गें खेढा दे होंदे, ओह् अटैक करा दे होंदे। बिल्कुल। बैक दा कम्म होंदा ऐ डिफेंस करना, डिफेंस। बिल्कुल। रोकियै रक्खना। एह् बी उं'दे चरित्र च हा। कंसोलिडेशन, रोकना और उसी ओह् करना, कंसोलिडेट, जिसी में आखना, कंसोलिडेट करना, बचाइयै रक्खना। एह् उं'दे चरित्र दा इक हिस्सा हा। में, राजेश्वर जी, मिगी पता ऐ कि तुं'दे प्रोग्राम दा टाइम खत्म होने आह्ला ऐ। में तुसेंगी पर्सनल तौर उप्पर डोगरी संस्था दे पासेआ में तुसेंगी मुबारक बी देना चाह्न्नां। एह् कार्यक्रम तुसें ऑर्गेनाइज कीता और तुसें इसी कंडक्ट कीता, बड़े खूबसूरत ढंग कन्नै कीता। लेकिन मिगी लगदा ऐ इक गल्ल में तुसेंगी सनाई देआं, जेह्दे बाद मिगी लगदा ओह् अगर रेही, मेरे कोल 10-15 गल्लां होर हियां जेह्ड़ियां में तुसेंगी सनानियां हियां, लेकिन ओह् साढ़े कोल हून इन्ना टाइम निं ऐ, ना ही ओह्दी जरूरत ऐ। शशि होरें जो कुछ आखेआ, वीणा होरें जो कुछ आखेआ, जां इवन अपने इ'नें जो कुछ आखेआ, पवन ने, तुसें आखेआ, ओह्दे बाद कोई एड्डी ज्यादा जरूरत निं ऐ। इक काफी शास्त्री हुंदे बारे च होई गेआ। में सिर्फ एह् आखना चाह्न्नां, मते लोक सोचदे न कि रामनाथ शास्त्री होरें डोगरी संस्था इ'यां गै बनाई जि'यां लोक लिटरेरी ऑर्गेनाइजेशन बनांदे न। ठीक ऐ, इस गल्ल गी कि शास्त्री होरें डोगरी संस्था की बनाई, में ते आखना होन्ना अपने भाशणें च, में शास्त्री हुंदे शब्द तुसेंगी सनाना चाह्न्नां कि डोगरी संस्था की बनाई। में शास्त्री हुंदे शब्द तुसेंगी पढ़ियै सनाना। मेरे कोल इक कागज लब्भी गेदा, ओह्दे च उ'नें लिखे दा 1946 च। एह् बी निं ऐ कि अज्ज बेहियै उ'नें 1990, 91 च बेहियै ते लिखेआ होआ रिट्रोस्पैक्टिव कि हून में एह् गल्ल आखी सकना। उ'नें 1946 च, हाली 3 साल होए हे, 2 साल होए हे संस्था गी बने, उसलै केह् आखेआ हा? एह् सुनेओ जरा। डुग्गर को केवल, एह् हिंदी च लिखदे हे बिच ना, एह् कताब दिक्खो, नमीं चेतना च बी जेह्ड़ियां भूमिका बगैरा हियां हिंदी च, शुरुआती, थोड़ी देर शुरुआत। डुग्गर को केवल वीर सपूत मात्र पैदा करने का गौरव नहीं, इस देश ने कला के क्षेत्र में भी काफी कीर्ति प्राप्त की है। हमारे देश के चित्रकारों की कला, डोगरा स्कूल ऑफ पेंटिंग्स का अभिनंदन संसार के महान कलाविदों द्वारा हुआ है। हमारे संगीत में एक निराला माधुर्य है, जिसके कारण डोगरा पहाड़ी राग, राग विद्या में एक खास स्थान रखता है। हमारे देश के सुंदर पर्वतों की गोदियों में कृषक जन आज भी जिस सामूहिक नृत्य कला को जीवित रखे हुए हैं, वह हमारे देश की एक कीमती विभूति है। हमें जीवन की आवश्यकता है, ये सुनियो, हमें जीवन की आवश्यकता है कि हमारा प्रदेश कलाओं की दृष्टि से अकिंचन और कंगाल नहीं। हमारी कला की संपत्ति गौरव करने की वस्तु है। क्या डुग्गर के निवासियों पर अपने देश की इस संपत्ति की रक्षा का भार नहीं? इस बची खुची कला की रक्षा हम ना करें तो कौन करेगा? हमारे इतिहास की खोज करने कौन आएगा? हमारे पास इस समय अधिक साहित्य नहीं। 1946 दी गल्ल ऐ। पर हमें अपनी जातीयता के विकास के लिए नए साहित्य का निर्माण करना है। निर्माण, रचना भी नहीं है, निर्माण करना है। अपनी जाति के उज्ज्वल क्षणों के इतिहास को खोज कर, खोज कर, जेह्ड़ी गल्ल वीना होरें कीती, शशि होरें बी, में बी शायद कीती होऐ थोह्ड़ी जेही, अपनी जाति के उज्ज्वल क्षणों के इतिहास को खोज कर उनके प्रकाश में तथा नए उत्साह और नव स्फूर्ति से हमें साहित्य और कला की साधना के द्वारा अपनी जाति के वर्तमान, जाति के वर्तमान और भविष्य दोनों को निश्चित और उज्ज्वल करना है। इस सामाजिक और सांस्कृतिक रूप में इसीलिए विकसित, हम सामाजिक और सांस्कृतिक रूप में इसीलिए विकसित और संगठित हो जाना चाहते हैं। ये डोगरी संस्था का मेन एम हा कि अपने आप को अधिक आर्थिक तथा राजनीतिक विकास के पूर्ण योग्य और अधिकारी बना सकें। उ'नें इसी एम्पावरमेंट दा सोर्स बनाने दी कोशिश कीती ही। उ'नें डोगरा साहित्य, डोगरा कल्चर ते डोगरें दा सम्मान, एह्दे च उसी इ'नें एम्पावरमेंट दा, डोगरें दे एम्पावरमेंट दा ओह् कीता। डोगरी संस्था सिर्फ कोई इक सिंपल लिटरेरी ऑर्गेनाइजेशन जां लिटरेचर गी प्रमोट करने, सिर्फ लिटरेचर गी प्रमोट करने वास्तै नहीं बनी। बस एह् गल्ल आखना चांह्दा। बहुत अच्छा। एक्चुअली शास्त्री हुंदे उप्पर जिन्नी बी गल्ल कीती जा घट्ट ऐ। और जिसलै तुस बैठे दे ओ, प्रोफेसर ललित मगोत्रा सर, शशि पठानिया मैम, वीणा मैम, ते खजाना थ्होंदा असें सारें गी। अस चाहगे कि वक्त वक्त उप्पर तुसें सद्दियै ना, ते हिस्टोरिकल डॉक्यूमेंट जि'यां ललित सर ने पढ़ेआ डोगरी संस्था दे हवाले कन्नै कि क्यों बनी, ते एह् बी जेह्ड़ी अस करा करने, एह् बी इक हिस्टोरिकल डॉक्यूमेंट दी तरह इक सहेजेआ जाग डिजिटल प्लेटफार्म पर, कि लोक दूर दूर बैठे दे ओह् शास्त्री होनी बाई नेम ते जानदे न, उं'दे व्यक्तित्व बारे च, उं'दे कृतित्व बारे च उ'नेंगी डिटेल च पता चलै। इक बारी परतियै सर, प्रोफेसर ललित मगोत्रा सर, वीणा गुप्ता मैडम, प्रोफेसर शशि पठानिया मैडम ते पवन वर्मा हुंदा बी में इक बारी परतियै धन्नवाद करना। धन्नवाद करना सारें दा जेह्ड़े ऑनलाइन साढ़े कन्नै जुड़े न जां फिर बाद च उ'नें इसी परतियै दिक्खना ऐ। जंदे जंदे उं'दी इक दो त्रै लाइनां में पढ़ी ओड़ना। फुल्लें दी सगंध जि'यां, फुल्लें दी सगंध जि'यां, फुल्लें कशा बक्ख नेईं। फुल्लें दी सगंध जि'यां, फुल्लें कशा बक्ख नेईं। अक्खीं दियां पुतली शा बक्ख जि'यां अक्ख नेईं। अक्ख नेईं। माऊ दे कलेजे जि'यां ममता दा बास ऐ। माऊ दे कलेजे जि'यां ममता दा बास ऐ, चन्ना दे चबक्खी जि'यां चाननी दी रास ऐ। वाह। ऐसी कविता, ऐसी गजल, ऐसी क्हानी। अस बड़े भाग्यशाली आं कि साढ़े कोल रामनाथ शास्त्री जैसे व्यक्तित्व हे, दरवेश आखगे उ'नेंगी, पितामह, फादर फिगर इन डोगरी। तुं'दा सारें दा इक बारी परतियै मता मता धन्नवाद। थुआढ़ा बी बड़ा बड़ा शुक्रिया। बड़ा शुक्रिया। शुक्रिया। शुक्रिया।